जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। निषाद पार्टी के संग बीजेपी के शेयरिंग लगभग तय, 15 ले 17 सीट बर बनिस सहमति। दिल्ली के राज्यसभा मा विपक्ष के नेता मल्लिकार्जुन खड़गे कोरोना पॉजिटिव पाए गइन। आज शाम दिल्ली मा अनुप्रिया पटेल अउ आशीष पटेल बीजेपी के सीनियर नेता मन ले मिलही। उत्तर प्रदेश के बीजेपी मा एक अउ विधायक मुकेश वर्मा ह दीस इस्तीफा। भाजपा केंद्रीय चुनाव समिति के बैठक, शामिल होही पीएम मोदी। समाजवादी पार्टी पहले अउ दूसरा चरण बर आज कर सकत हे उम्मीदवार के घोषणा। देश म पिछला 24 घंटा म कोरोना के करीब 2.5 लाख नवा केस। जम्मू कश्मीर के कुलगाम म सुरक्षा बल ह जैश के एक आतंकवादी ल मार गिराइस। यूपी म कांग्रेस के 125 प्रत्याशी के पहली लिस्ट जारी करिस, जेमे 50 महिला मन के नाम होइन शामिल। तीसरी लहर म पहली बार 2.45 लाख नवा संक्रमित मिलिस, 379 के होइस मौत। दिल्ली म हर 100 जांच म 26 पॉजिटिव मिलत हावे। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।